फ्रिज हरे वो। काला बताओं वो। घाम ह झुरही झन करके मैं बोल पारेंव। एक ठन लींबू अउ गोंदली ला लटका लेवा जी। समझत हँव वो, सब ला अपन अपन डउका के फिकर रथे, जानत हँव। त बिहान दिन लिमऊ अउ गोंदली ला लटका के निकलिस बहिनी। त छेरिया अउ बोकरा अउ गरुवा मन ओला रद्दा बेर हुदेनिस बहिनी। तहाँ कइसे हो गे वो? तहाँ का होही वो? घर म आके मोला उधेनिस। अरे, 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 अरे। लेकिन एक बात बताओं, मार नइ खाओं त मोला कइसे कइसे लागथे, ओकर हाथ के मार मोला बढ़िया लागथे। हैं? तैं दुनिया ले अलग डउकी अस का वो? आने तान लागथे का चाल ह। ए, कहथे दा।